जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त आज मैं आप मन ला दिखाने वाला हूँ अपन साड़ी कलेक्शन, है ना, जेला मैं ऑनलाइन मंगाए हूँ अउ ऑफलाइन मंगाए हूँ, है ना, तेन मन ला दिखात हूँ मैं आप मन ला। अउ बहुत झन पूछत रहा कि जो तीजा म साड़ी पहने रहो ला कहाँ से लिए हो, तखतपुर से लिए हो का, कतका म लिए हो तेनो ला, त ओहन मैं आप मन ला बताहूँ, ठीक। तो स्टार्ट करथन सबसे पहली मोर ये वाला साड़ी, जेला मैं अभी एको बार नहीं पहनी हूँ। एमा सिर्फ ये बॉर्डर हेवय, आंचल में भी यही बॉर्डर ला दिए हेवय सेम, और बाकी पूरा साड़ी ह सिंपल है, ज़्यादा कुछ नहीं है एमा। ये देखा आंचल, यही है, ये दे। ठीक, त ये है ऑनलाइन ला मंगाए हुए साड़ी में है, ये पूरा बस एमा बॉर्डर बसे हुई होगे, त एकदम सिंपल है और कॉटन टाइप कपड़ा में है बस, है ना, चिपक जाही शरीर में ज़्यादा तइसना कपड़ा में, है ना। और एकर ब्लाउज मैं आप मन ला दिखात हूँ, एला सिलवाए हूँ, ये बैक के डिज़ाइन, और यह फ्रंट, यह ला मैं बनाया हूँ हुक वाले, हुक वाले नहीं लगा, हुक वाले में, काबर कि चैन वाले और पीछे हुक वाले पहन के थक चुके हैं। और ओमा एक झन बनिहार चाहिए लगाए बर, चैन ला भी खींच के मेला लगाए बर एक झन चाहिए और पीछे भी हुक ला लगाए बर, अपन से नहीं लगा सकन। तेखर ले बर मैं ह अपन सब ब्लाउज ला पूरा सामने वो वाले सिलवाए, हुक वाले, है ना, अभी जतका सिलवाए तेन मन ला, और बाकी तो अभी बचे सिलवाए नहीं हूँ। तो ये देख, एखर ब्लाउज डिज़ाइन इस तरीका से हेवय, है ना, सिंपल है, ये मेर तक है ऐसे, और पीछे के दे, लेकिन तेला गोल्डन लगा दे, वाइट लगाना रहिसे इसमें थोड़ा, तो अच्छा दिखतिस, लेकिन चल, चल जाही, काम चला लेबो। हाँ, तो ये हो गए मोर ऑनलाइन साड़ी एक ठो, और दूसरा ऑनलाइन साड़ी दिखात हूँ, जेला मैं हाँ अभी पहने रहे हूँ, कहाँ गे रहूँ तो घटारानी गे रहे ना, तब पहने रहे हूँ साड़ी ले दे, ब्लाउज ला पहले दिखात हूँ। ये दे, वी शेप में बने हे, ये पूरा हुक वाले है, और एक अस्तीन, फुल अस्तीन है, मतलब यहाँ तक आही अस्तीन है, नहीं तो फिर यहाँ तक रखता ना, लेकिन यहाँ तक है। एमा के कई ठो साड़ी के तो रेडीमेड ब्लाउज मिलत रहिस हवय। दीदी के साड़ी के जो है ना, वो रेडीमेड ब्लाउज है, वो यहाँ तक अस्तीन हवय, और मैं एला मंगाया तो यहाँ, मतलब एला मोला बनवाए ला पड़िस हवय। तो ये देखा ब्लाउज सिंपल है और पीछे भी ये दे गोल्ड डिज़ाइन है, बाकी में डिज़ाइन नहीं है। और एक साड़ी ये दे तिन्नी तिन्नी वाली है पूरा ये दे, और वो है इसने रही, ये सीधा नहीं हुआ। ये कलर मोला अच्छा लगिस हे, और दीदी के पास हवय पिंक कलर में, लाइट पिंक में। तो ये हो गया ऑनलाइन, ये दोनों ऑनलाइन है, है ना। अब मैं आप मन ला दिखात हूँ जो ऑफलाइन है वो साड़ी। तो संगवारी हो, अब मैं आप मन ला अपन ऑफलाइन जो खरीदे हूँ वो साड़ी मन ला दिखात हूँ। तो सबसे पहले शुरुआत करता हूँ ये वाले से, है ना। एला मोला दिए दीदी हा, है ना, और अपनो बर इसने ले सेम और मोहू ल दिए। कलर कपड़ा सेम हवय, बाकी थोड़ा डिज़ाइन अलग है। मोर म एदे ये सब फूल बने बने हवय एदे, और दीदी के है ना एकदम सिंपल हवय। एला भी हमन पहने रहे हैं चिंटू के बर्थडे में, मैं और दीदी दोनों। मैं फोटो डाल दूँ सबके, जेला जेला मैं पहन डाले हूँ ओकर फोटो डाल दूँ, जेकर हवय तेला, है ना, और बाकी जेकर नहीं है तेला मैं नहीं डाल सकूँ, है ना। त एकर सबसे पहले मैं ह ब्लाउज ला आप मन ला दिखात हूँ। एकर अस्तीन है कुछ इस तरीका से दे, ए मेर से फूले हे, थोड़ा सुन्नर दे के मतलब फुला दे हे, बाकी जो सिंपल टाइप है, है ना। और पीछे के डिज़ाइन दिखात हूँ, एहू ल मैं बनवाए हूँ सामने हुक वाले। अभी के जितना सिलवात हूँ ना मैं, सब सामने हुक वाले ही सिलवात हूँ। त एहू है वी गला के हे, एकर गला के डिज़ाइन थोड़ा से चेंज है, वो गला के डिज़ाइन से नहीं जी, सेम है मोर ख्याल से, है ना। और एकर पीछे के डिज़ाइन है, यह पीछे के डिज़ाइन है। पहनबे तो बहुत सुंदर दिखथे, ब्लाउज भी अच्छा दिखथे, साड़ी भी अच्छा दिखथे, है ना। और ये मतलब मैं वहाँ कोरबा से सिलाए हूँ। और एकर साड़ी ये देख सकते हो, ये ऑर्गेंजा है साड़ी, ऑर्गेंजा, है ना। तो ये आंचल म आथे, बहुत अच्छा लगिस मोला साड़ी ह। आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके बताहा। ये है ऑफलाइन, अउ एला बिलासपुर से लिए हे दीदी ह, यहाँ से नहीं लिए हवय, ये भूल बतावे था। अब कितना के काय, ओला मोला नहीं पता। अउ अब दिखाता मैं हा जो हा तखतपुर से आहे तेन साड़ी मन ला। तो तखतपुर से लिए ए वाला ला, मोर मम्मी लिए हवय, आए रहिस हे ना, तो ले रहिस हवय। त मैं ओखरे हाथ में भेजवा दिए रहें, जब गिस तब कोरबा गिस ना, तो ब्लाउज सिलवाए बर, है ना। त ये देखो, एकर फ्रंट के डिजाइन, ये दे। ये फ्रंट डिजाइन गोल बने हवय, अउ एमे दे फ्लावर्स लगा दे रस्सी के साथ, अउ ये तीन सिंपल से, एहू वी शेप में बने हे। सामने हुक वाले, है ना? तब एकर ब्लाउज अउ ये है साड़ी सिंपल से, अउ ए म के सेम ना अम्मा करा भी सेम हवय, बस कलर चेंज हे। ओला पहिने रहो, देख डरे हो आप मन ह, है ना, थोड़ा कत्था टाइप हे, कत्था पिंक म, त सिंपल। मैं थोड़ा हल्का हल्का साड़ी लाबे कहे रहें ना, त एला ले रहिस हे मोर मम्मी ह। एक ठो ला रहिस, लेकिन वो मोला पसंद नहीं आइस हे, त मैं ओला चेंज करवा दिए रहें, है ना। अउ ये ह तखतपुर के साड़ी है, ऑफलाइन, ऑनलाइन है। अब दूसरा दिखाता हूँ मैं, हाँ, ये वाले ला, एला लिए हे मोर दादी ह, वो छ इहें तखतपुर ले ही लिए रहिस हवय, है ना। मोर दादी अउ मोर बड़े वाली बहिनी जाके लिए रहिस हवय। तेखर ब्लाउज दिखात हवं सब मन। एक मोला अच्छा लगे, बहुत ज्यादा पसंद है साड़ी। एहू ल पहिन डरे हवं मैं ह। सब ले एक एक पहिन डरे, जो शुरू दिखाए ना सफेद कलर के, ओला बस नहीं पहिने हवं, वो बस बचे हवय अभी। त ये दे, एखर अस्तीन दे, इस तरीका से एमे डिजाइन डालना है। एमे कुछ मोला बटन वटन लगा देबे कहे रहिस हे, लेकिन मैं नहीं लगाना है। अब जैसे एक पे सिला देते, उसमें अच्छा लगता है, अपन से करबे तब मजा नहीं आता। तो मोला लगा देबे कहे रहिस हे, लगा देना दीदी कहे रहिस हे, लेकिन मैं नहीं लगाया हूँ। ऐसे डिजाइन है और यहाँ बलून पैटर्न में है। और सामने इसने ये ऐसे वाली भी है, क्रॉस वाले टाइप। और ये देखा बैक डिजाइन, पहिनबे तब समझ में ज़्यादा अच्छा से आथे, काबर के पीछे से अच्छा से दिखथे ना, तब ऐसे दिखाबे त इतना ज़्यादा समझ नहीं आए, काबर के थोड़ा लूज वूज हो जाथे एखर बर। तो ये एखर ब्लाउज हो गए और साड़ी मैं आपको दिखाता हूँ। साड़ी ऐसे बॉर्डर हे, ये बॉर्डर पूरा साड़ी में लगे हे और वैसना फूल बने बने हे साड़ी मन में, है ना। तो ये हो गए साड़ी, ब्लाउज, साड़ी, ठीक। एगो तखतपुर के ऑफलाइन, ठीक, एला मोर दादी दिए। अब दिखात हूँ मैं, हाँ। ये वाले साड़ी ला, जेकर ब्लाउज सिंपल हेवय, एला ना मोर मौसी दिए हेवय। अउ ये मन हा कोरबा के साड़ी है, बटन वाले। ते देखा अस्तीन छोटे हेवय, यहाँ तक है अस्तीन, लंबा अस्तीन के नहीं है। अउ गला हा, मतलब सामने गला भी गोल हेवय और पीछे के जो है ना, वो गोल हेवय, लेकिन मस्त पूरा डीप हेवय थोड़ा। ये डिजाइन में अउ ये मन में पूरा ना, ये दे, कढ़ाई वाले नहीं कह सकते, स्टोन वाली कढ़ाई हेवय दे, और बहुत ज़्यादा वजन भी है। ये आंचल में आ जाही, वेलवेट कपड़ा के है सामने के आंचल है, बाकी है पतला कपड़ा के है। तो पूरा साड़ी में ना इसने वर्क होए हेवय। तो एहू ऑफलाइन है। एला मैं है ना अभी फिलहाल का जगह पहिने रहूँ, कृष्ण जन्माष्टमी के दिन पहिने रहूँ। वीडियो रील्स वगैरह आप मन देखे हो। और अब दिखाता हूँ मैं, हाँ, अभी जो तीजा में पहिने रहूँ साड़ी, बहुत ज़्यादा एकदम हैवी। एहू ला मोर मौसी दिए हेवय, है ना, एकदम एहू वजन हेवय, 1-1 किलो ले कम नहीं होही। त एकरो ब्लाउज दे सिंपल हे। एकरो मैं ना फोटो लिए हूँ, डाल दूँ दोनों के। ये देख पीछे के अउ सामने एगो बटन वाले अस्तीन हे छोटे से अस्तीन में, ठीक। अउ ये हे साड़ी, बहुत हैवी हे। अइसना हैवी हैवी साड़ी ना मोर पास तीन ठो हो गए। एक ठो मोर फर्स्ट तीजा में लिवाए रहे शायद, अम्मा पापा मन लिए रहिस यहीं, काबर के ओबर पूरा आगे रहिस हवय, त पूरा तखतपुर के जो पुल हे, वो डूब गे रहिस हे, अउ आगे के ना, त नहीं जा पाए रहे मैं फर्स्ट तीजा में, त यहीं रहे ना, त साड़ी लिस हे। अउ ये बार भी पैसा दिस हे, हमन अपन पसंद से लेथन, त हमन ला पैसा दे देथे हर साल, है ना? त ये बहुत वजन हे। अगर ब्लाउज सिला देते तो ये नया मा के पहिने रहते, लेकिन नहीं सिला रहिस, त एहू ले एको बार नहीं पहिने रहे, त इला पहिन ले हूँ बार, है ना? त ये सब हो गए मोर साड़ी कलेक्शन, है ना? अउ कैसे लगिस आप मन ला कमेंट करके बताहा। जो ऑफलाइन हे ओमन के लिंक तो मैं आप मन ला नहीं दे सकूँ अउ प्राइस भी नहीं बता सकूँ, काबर के सब मोला दिए दिए साड़ी, दो ठो मोर मौसी दिए एक ठो, मोर दादी दिए एक ठो, मम्मी दिए एक ठो, दीदी दिए हवय, है ना? अउ जो ऑनलाइन वाला मैं मंगाए हूँ, त ओकर लिंक दे सकत हूँ आप मन ला मैं, है ना? त कैसे लागिस सब साड़ी मन ह कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार इसने बनाए रखिहा। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।